घणा दिन होया है, हैं? तो स्कूल क्यों को जाए, रोज रोज पाछो कीकर? ना दादी, मेरे पढ़ने को मन है को, मेरे जी करे को, हूँ स्कूल जाऊँ को। पढ़ने को मन कीकर कोनी, पढ़ाई टाल तने ठा है, आजकल टेम खराब है, पढ़ाई है तो है, नी तो कईं नी है। भले कईं नी है, मेरे यूं ही खेत घणो ही है, खाड़ो जीमोन बैठा रहो, आप स्कूल जाओ को। खेत में कईं कोनी, खेत कोनी, पहला पढ़ाई जरूरी है, पढ़ाई तो करनी पड़ी, पछे तो खेत करनो है। ना दादी, मने ठा कोनी कि स्कूल हूँ जाऊँ मारे तो मेरे को बिणा बिणा बाउंड्री माथे बिणावे के हमें अंडो दी। ना दादी, हूँ स्कूल जाऊँ कोनी, मेरे मार जान ऊंधा हाथ राख राख मने डंडा ठोके, डंडा ठोके जोर जोर। संडे मंडे याद नहीं करोगे तो रोज खाओगे डंडा। ए देख, मेरे ठोला उतर गया। तेरे लखण है। तू क्यों को जे नी? तू तेरे बाप छोड़ ना आवे स्कूल, तू रोज रोज पाछो आवे रो। आज हूँ तने हॉस्टल में गाद ना हूँ बेती, स्कूल बेती, रहणो बेती, खाणो बेती, पीणो बेती, ए घरे आणो कोनी मेरे, तू ये पढ़ाई करे। स्कूल जाऊँ कोनी। आज है कि कोनी स्कूल? अरे दादी, मेरे ठोक मती रे। तो मी जालिए बड़ो जे मने है ठा है, जरदान गुटखा एलजी तू खराब आदत लाग जी, तू स्कूल जे कोनी पढ़ी के मैं। आए, हूँ दादी स्कूल जाऊँ कोनी। सरा जा है दूर है, उबो रे, भाटो ठोकूं तेरे। अरे ना दादी, भाटो मत ठोकी, हूँ पास आऊँ। भाटो मत ठोक, मैं लाग जी हूँ आऊँ। हाँ, और ये नाड़ो, नाड़ो आता ना, अरे, अरे। दादी, मने भाटे हूँ डर एड़ो लागे, तू बाहर निकलो। माथो फोड़ दूंगा, नहीं तो बे तू आज हॉस्टल छोड़ना होता नहीं। बे। चित्रू मम्मी, ए चित्रू मम्मी, कुण नहीं गी ठा न, हुणे ही कोन। चित्रू मम्मी, चित्रू मम्मी, हुणे ही कोन ठा न, कुण नहीं गी, मेरे तो मोड़ो होवे, गाय दूणी, मोजू दौड़। मार कुण लुगाई लख रे? लो, आ तो बोली बाहर ऊभी है झूंपड़े आगे, पण हूँ हिला कर कर आली हिलो नी दियो मने। हूँ तने किन्ने हिला करन ढूकी है, तू हमें ऊभी हिलो दीनो क्यों, तेरे के मनी मारो जलूड़ो है। अरे हूँ पहले झूंपड़े में बैठी, मने थोड़ी थोड़ी आवाज आई, हूँ बाहर आई, जिते तू मेरे कने आई री ढोणी में नुआ। हाँ तो हमें तू मने यो बता, थारे घरे बा गाय और देण की हुई एक ना, मेरे आज गाय को दुआई नी। तेरे गाय रे के होयो? ते सारी कोनी, पाई कोनी, के होयो, दुआयो क्यों कोनी? सारी न पाई तो मैं घणी ही, पण तने ठा है ना, हमें झड़ केड़ो पड़े। जको आके हौसला में हाथ को गातन नी ठोके लातो मेरे तो। तेरे कुड़े जे बा गाय और देण की हुई हुए नी, तो मने दे जको हूँ गाय रे हुई दूं, पा करी दूध होई। ए मड़ी, क्यों तू पाप गळे ले? गाय अपणी माता होया करे, बीए कदी हुई नी देणी, हुई देन दूध लेन तो कितो पाप होवे। एड़ो काम नी करणो अपणे। हाँ मड़ी, आ तो तेरी बात हाची है, मैं तो होची ही कोनी। मैं जाण्यो मिनखा ढाणी कुण ठाड़ो लेन फेरी गाय रे ठोकूं हुई जो दूध आई रो। तो आज बस हूँ को दूं गाय रे बापड़ी लागे एन हुई तो। आई अकल? अकल आई री, आज बस हूँ हुई कदी को दूं, दूध होवे तो होवे न अगु ही बळे। हाँ, मोल लान खा लेणो, पर यो गायों हुई नी देणी बापड़ी, बा में जी हुए बे, कितनी दुखी हुए। दादी, हूँ स्कूल जाऊँ कोनी, मने स्कूल डर लागे। आज स्कूल तू देख। ना, मने डर लागे। हाय, ओ केड़ो हाको है? हाल, हाल देखो। देखी के, आ तो दादी है, ई ऊंट ने रोज ठेल ठेल स्कूल पुगान आवे है। इतने मोटे आरे ने हमें स्कूल लेन जे के करियो? कई न्याल करी के ठा, मजूरी माथे मेले ने के दी हो रे, पढ़े तो है कोन, पढ़ने का तिंगा लखण है कोन, बावड़ियों में बैठो रे। केती होटल में से पे मजूरी करन रुपये लावे। हाँ। देख, देख दादी, ए लुगाई मने रोज ही यो कहे, एन हूँ स्कूल जाऊँ, जिने हदा हदा मने यो मेणा दे के तू ऊंट होएड़ो स्कूल के लावे। हूँ दादी ऊंट होएड़ो, मैं स्कूल जातो हूँ हकरो को लागू नी। दादी थे इन के ठेड़ो, काल हूँ चित्रू पापा दोनों ही गाँव आवे है, जण बी नाडी वाली पाड़ लारे ओन जालियो दोनों ही बैठा बीड़ियों को धुआं काढे आपस में। चित्रू पापा ने कहो थे जो निंग देन आवो कौन कौन है, जितने दो ही ना आई गया। अरे तू रेवण दे नी, दादी ने क्यों शिक्षा दे? दादी तो इने नौकरी साड़ी। दादी, ई बात माथे लुगाई गलत है। हूँ कोई नशो पत्तो करूँ ही कोनी, बीड़ी हूँ पीऊँ ही कोनी। ना, मने ठा है, तू जाली बड़ो बे तो बीड़ी जरूर पीतो होई, कूड़ है कीकर बोले। ए, हाँ, कूड़ बोले, हला, हला, अपन लड़ा ना जावे, दादी। ना, ना, तू मुंह पर हाल, तेरे बाप को ढोणी हाल, तने पड़े ठा। ढोणी भले ही हालो। एक दिन मेरे पापा के, बेटा रे, अपने बीड़ी नहीं पीनी, बीड़ी पीने में हल्को लागे, जिन मैं हौले हौले में सिगरेट हलगानी स्टार्ट कर दी। ओ, आ बात है यो। हाँ, तू हमें हॉस्टल ही बोलो, ना, हॉस्टल ना, पापा के डालो। ना, पापा तू तेरो एक जड़, आगो बे। अरे दादी, इयो तोण तोण हॉस्टल में ले जाई हुदरे, न को स्कूल ले जाई हुदरे, थे इंगो ब्याव करा दो, लारे लुगाई आई जिन आपी हुदार दे। हाँ, मजूरी माथे जाई, लुगाई आए जिन हाथ रे सेजो जोई जी, जिन लुगाई बा थोन रोटी करन काड़ दे, नो मजूरी करन लिया आई थे, दो ही होरा हो। आगो बे हॉस्टल में। ना, ना दादी, हमके लुगाई सही बात के, तू मेरो ब्याव करा दे। सही बात है, अंग कदी शिक्षा हावळ दे कोन, आज हावळ शिक्षा दे। मेरे भेळा जिता ही छोरा पढ़ता, बंग हेंगों की ब्याव कर दियो, दो दो लुगाइयां, दो दो लुगाइयां कोन, दो दो टाबर है। हमें दादी मेरो ही ब्याव करा दे, हमें हूँ घर चलावेड़ो हूँ, स्कूल कोई थोड़ो ही जातो हकरो दूँ। तेरे ब्याव कराऊं? बैठी है बींदड़ियो आकड़े सिया में। आगो बे। ना दादी, सही बात है। हॉस्टल में गा तो तने हूँ। दादी, कोनी बींदड़ियो है तो। बावलियों सिया में बैठो रे, बा आकड़ो सिया में बैठो रे, ठीक है। हाँ, हाँसी दादी, फायदे की बात है। बींदड़ियो किती कोनी, के तण के, कित बैठी है, आकड़े सिया में यो को बैठी है बींदड़ियो तेरे हारू। आगो बे। दादी, हूँ तो मजूरी करन जाऊँ, तेरे पैया लाऊं, घणा ही लाऊं, हाँसी तू। पहला पढ़ाई। ना दादी, मेरे पढ़ाई ये लागे कोन, मेरे लागे मार चाल डक्कर होन जा, मेरे पढ़ाई करनी कोनी। अरे डक्कर मी आला तेरे। सोरा तू हुदर जा, मेरो कहणो मान ले, जना तने फोड़ा पड़ी, जना दादी वाली बातों याद रही के दादी हावळ कहती, नी तो तू कहणो मान ले, ठीक रही। अरे बोरड़िया थे जो मती नो, हूँ ही सोरे हूँ कितनी 4 घंटा तंग हो गई, मने थोड़ी सा पा दो कोनी, हूँ की काई एड़ी हुई हूँ। दादी आ री झूंपड़े में सा मैं बनाओ दो, तने पाए दो। अखी हूँ आज आड़ गई अखी। ओ, गई भागर बारो लावण ने।